हैलो क्लास असलम दिस इज़ मुज़र कोलाची लेक्चर एंड केडेट कॉलेज घोटकी अच्छा क्लास अॼु असां डिस्कस कयूं था पिया की एच एस टी एस एस टी प्रेपरेशन एडवर्टाइज़मेंट अची वई आहे हाणे ॿार कंफ्यूज़न त केर अप्लाए करे सघे थो पियो ऐं केरु अप्लाए कोन थो करे सघे ही वीडियो ॾिसण खां पोइ तव्हांखे इनशा ताला का बि शइ कंहिं खां ज़रूरत न पवंदी ऐं तव्हां तमाम तव्हांजी क्यूरीज़नि उहे तव्हां जूं क्लियर थी वेंदियूं हाणे सभ खां जो इहो कंसर्न आहे की हू चवंदा असां साइंस केटेगरी में आहियूं या आर्टस कैटेगरी में आहियूं ऐं अगरि असां में आहियूं त कहिड़ा सब्जेक्ट पढ़णा पवंदा ऐं अगरि साइंस में आहियूं त कहिड़ा पढ़णा पवंदा अचो तव्हांखे स्टेप वाइज़ मां हर शइ सम्झायां थो पियो पे। पहिरीं अची वञो था पिया क्वालीफिकेशन ते हाणे क्वालीफिकेशन तव्हां अगरि एडवरटाइज़मेंट उनमें ॿ कैटेगरी अथनि हिकड़ी कैटेगरी आहे साइंस जी ठीक आहे ऐं हिकड़ी कैटेगिरी आहे ठीक थियो हाणे अची वन बाय वन कि साइंस में कड़ी शूँ रिक्वायड नन मतलब कड़ी डिग्री थे जो साइंस वाला सब्जेक्ट दे दई पाया पेरी गाली भी बी एस सी थियल आ कॉलेज साइड का वो एलिजिबल आ ठीक अगर तवज बीसी कंप्यूटर में डिग्री थियल आलिजिबल आओ इन अलावा अगर तर का इक्वल डिग्री तवी मतलब त अगर का डिग्री पो भी डिग्री कही बेचलर आप्लाय करो पा ऐं सभ खां वॾी ॻाल्हि जेके इंजीनियर्स मूं तमामु घणो तमामु घणी मैसेजिस कनि था पिया असां इंजीनियरिंग कई आहे त उहा क्लीयरली लिखियल नाहे उहा भई तव्हांजी इक्वेल डिग्री आहे त इंजीनियर्स बि जेके आहिनि उहे बि बिल्कुल इलिजीबल आहिनि इंजीनियर्स बि अप्लाए करे सघनि था पिया तव्हां बि अप्लाए कयो हाणे इंजीनियर्स अप्लाए कंदा त टोटल जेके पोस्ट हलो चलो साइंस खां साइंस पाण तव्हां सम्झी वियो कहिड़ा इलिजीबल आहिनि बीएससी वारा बी सीएस वारा का बि अहिड़ी डिग्री जेका तव्हां जंहिंमें तव्हां ग्रेजुएटस कराइजो उहा या पोइ इंजीनियर्स त सभु इलिबल आहियो ऐं आर्टस में कहिड़ा इलिजीबल आहिनि जिन्हनि बि बीए कई आहे उहे एलिजीबल आहिनि ठीकु आहे तव्हां अगरि बी कॉम कई आहे पोइ बि तां एलिजीबल आहियो ठीका उन्हीअ खां पोइ अगरि तव्हां रेग्युलर स्टूडेंट आयो मिसाल जे तौर ते तव्हां इंग्लिश डिपार्टमेंट मिसाल इंग्लिश में मास्टर्स कई आहे उहा एलिजीबल आहे कंहिं उर्दु में मास्टर्स कई आहे या ग्रेजुएशन कई आहे उहा इलिजीबल आहे कंहिं सिंधी में कई आहे कंहिं इस्लामियात में कई आहे त इहे तमामु माण्हू एलिजीबल आहिनि इहे सभु अप्लाए करे सघनि था पिया ठीकु आहे माना को बि सब्जेक्ट अहिड़ो जेको आर्टस जो सब्जेक्ट हूंदो उनमें तव्हांजी चोॾहं साल जी एजुकेशन पूरी आहे त तव्हां बिल्कुलु एलिजीबल आहियो हाणे अची वञू जेके टोटल पोस्टू आहिनि उहे विरहायूं कीअं अथनि टोटल पोस्टनि में पंजाह परसेंट पोस्टू जेके इन उहे साइंस खे ॾिनियूं आहिनि ऐं पंजाह परसेंट आर्टस खे ॾिनियूं आहिनि ॿिन्हिनि खे इक्वली विरिहायो अथनि हाणे तव्हां हिकड़ो हिकिड़ो एडवर्टीज़मेंट तव्हां पढ़ंदा न सब्जेक्ट लिखियल मिसाल आहे हिते मेथ लिखियल आहे ठीक आहे मेथ आहे ऐ कैमिस्ट्री आहे ठीक आहे ॿियो बियो तव्हांजो फिज़िक्स आहे ठीक आहे ऐ तव्हांजो बायो आहे ठीक आहे बायोलॉजी हाणे इहे तमामु सब्जेक्ट तव्हांखे पढ़णा पवंदा डिवाइड कीअं कयो आहे हाणे पंजाह परसेंट पोस्ट कोन अगरि नदि पंजाह आ, अच्छा हिकड़ी ॻाल्हि मां भुली मथे की हिननि में तव्हांजी डिग्री थियल आहे उहा मिनिमम तव्हांजी पंजाह परसेंट मार्क्स हुजनि हाणे ॿार कुझु क्वेशन पुछनि था पिया कि अगरि फोर्टी नाईन पॉइंट फाइव परसेंट मार्क्स थियनि त असां एलिजीबल आहियूं या न आहियूं ॾिसो तव्हां एलिजीबल फ़िलहालु न आहियो एडवर्टाइज़मेंट मुताबिक़ पर छाकाणि सिंध गवर्नमेंट आहे पंहिंजा फ़ैसिला चेंज कंदी रहंदी आहे त कंपेन बि हलायूं था पिया इनशा दोस्त बि हलाइनि था पिया त उनखां पोइ जेको बाद महीननि उहे रिलेक्सेशन ॾेई छॾणी आहे त भले तव्हां आई टी जा आयो भले तव्हां कहिड़े बि डिपार्टमेंट जा आहियो तव्हां फिलहाल फॉर्म जमा कराए छॾियो रिस्क न खणो अॻिते हली करे तव्हांखे लिंक्स मिलंदी पर फिलहाल जेका एडवर्टीज़मेंट आई आहे हुन में पंजाह परसेंट रिक्वायर्ड आहे अच्छा हीअ हीअ जेके पोस्टूं आहिनि पंजाह परसेंट हिते पंजाह परसेंट हिते हिननि में अगरि तव्हां सिलेक्ट थी था वञो त उन्हनि जी मर्ज़ी आहे तव्हांखे उहे मेथ्स टीचर सिलेक्ट कनि ठीकु आहे हीअ सब्जेक्ट्स आहिनि केमिस्ट्री सिलेक्ट कनि सिलेक्ट कनि या बायो में तव्हांखे सिलेक्ट कनि जी मर्ज़ी थींदी तव्हांजी परसेंटेज मुताबिक़ मार्क्स मुताबिक़ सभिनी सबजेक्ट्स में तव्हांखे हू तव्हांजे मेरिट मुताबिक़ तव्हां को बि सब्जेक्ट ॾेई सघनि था पिया ठीकु आहे हाणे अची वञो जेके पंजाह पर्सेंट हिते आहिनि उहे पंजाह पर्सेंट कीअं वरायो अथनि उहे पंजाह पर्सेंट उन्हनि चयो आहे कि इन्हनि मां पंजाह पर्सेंट मां इनखे उन्हनि टिनि कैटेगरीज़ में रखियो आहे टीह पर्सेंट हू ॾींदा लैंग्वेजिस वारनि खे कैंके लैंग्वेजिस वारनि खे तव्हांखे ख़बर आ लैंग्वेजिस वारा कहिड़ा आइन लैंग्वेजिस वारा तव्हांजा अची वियो इंग्लिश वारा थी विया ठीक आहे उन खां पोइ तव्हांजा सिंधी वारा थी विया उन खां पोइ तव्हांजा उर्दू वारा थी विया मतिलब जेके पंजाह परसेंट पोस्टून आर्टस वारियूं उन्हनि मां टीह परसेंट लैंग्वेजिस वारनि खे ॾींदा ठीक आहे उन खां पोइ जेका इनमें ॾह पर्सेंट आहे उहा उन्हनि ॾिनी आहे पाक स्टडी ऐं इस्लामियात खे ठीक आहे हाणे जेके पाक स्टडी वारा ऐं जेके इस्लामियात वारा उन्हनि खे उहे परसेंटेज विराईंदा हाणे ॾिसो हाणे क्वश्चन इहो आहे की तव्हांजी हिन में मास्टर थियलु हुजे न मास्टर जी ॻाल्हि न आहे मतिलब जेके सीटूं आहिनि न तव्हांजे परसेंटेज जे मुताबिक़ उहे तव्हां खे इन कैटेगरी में तव्हां फाल कंदव ऐं उहे पाण ई विरहाईंदा कि टीह परसेंट उहे लेंगवेज में माना टीह परसेंट जेके टीचर खणंदा हिन पंजाह पर्सेंट मां टीह परसेंट टीचर हीउ सबजेक्ट पढ़ाईंदा ॾह परसेंट हीउ पढ़ाईंदा ऐं जेके ॾह पर्सेंट आहिनि हीउ पढ़ाईंदा हाणे आम स्टूडेंट जो सवाल इहो हुजण खपे कि मूंखे छा करणु खपे तव्हांखे सिर्फ़ तयारी करणु खपे कर अगरि तव्हां में हू आहे अगरि तव्हांजी मार्क्स सुठियूं अचनि थियूं पोइ तव्हां कहिड़ो बि सब्जेक्ट ॾियनि तव्हां पढ़ाए वेंदा हंड पर्सेंट गुण ॾिनियूं आहिनि तकरीबन हिकड़ो त एग्रीकल्चर वारनि खे ठीक आहे बियो एथिक्स वारनि खे सिविक्स वारनि खे ॿियो ड्राइंग टीचर ठीक आहे इहे इन इन तरह कोटा खे विरिहायो आहे मां थोरो रिपीट करे वञा क्वालीफिकेशन में साइंस ऐं आर्ट ॿिन कैटेगरीस में विरिहायो आहे साइंस में बीएससी वारा बी सी एस वारा ऐं उन जे बराबरि जेके बि आहिनि चोॾहं साल जंहिं एजुकेशन हुजे इंजीनियर इहे सभु इन कैटेगरीज़ में आहिनि हे hey, इहे पंजाह परसेंट सीटूं अथनि जंहिंमें ही चार सब्जेक्ट मेजर्ली उन जा जेके आहिनि इन चार सब्जेक्ट में उहे ॿार पढ़ाईंदा ऐं जेके आर्टस वारा वा उहे बीए बी कॉम इंग्लिश उर्दू सिंधी सामियत इन कैटेगरीज़ वारा अगरि बी ए थियल अथनि बी कॉम थियल आहे इंग्लिश में मास्टर आहे उर्दू में कंहिं में बि उहे करे सघंदा पिया पंजाह परसेंट इन्हनि जूं सीटूं आहिनि टीह परसेंट में लैंगवेज वारा हूंदा ॾह ई ॾह हाणे सवाल इहो पैदा थिए तव्हां खे सब्जेक्ट कहिड़ा पढ़ाया वेंदा ऐ हुन सबजेक्ट्स जी तयारी कीअं करणी आहे मां तव्हांखे तव्हां लाइ मां डबल महिनत कई आहे पहिरीं हिकिड़ो पेज लिखियो उहो रफ़ थी वियो वरी मां ॿीहर फेयर ठाहियो आहे जीअं तव्हांखे तव्हां क्लिअर हुजे अच्छा हाणे अची वञो के सब्जेक्ट जेके आर्टस साइंस वारा आहिनि उहे कहिड़ा पढ़ाईंदा ऐं आर्टस वारा कहिड़ा पढ़ाईंदा साइंस में तव्हांखे जीअं मां तव्हां खे पहिरों केमिस्ट्री पढ़णो पवंदो ठीक आहे केमिस्ट्री फिजिक्स तव्हां पढ़दव तव्हां बायो पढ़दव बायो खे फर्दर जूलॉजी ऐं बाटनी ॿई ठीकु आहे

ठीक आहे सिंधी या اردو इहो पढ़ंदव ठीक आहे उन खां पोइ तव्हां पाक स्टडी पढ़ंदव کا पोइ इस्लामियात पढ़ंदव हाणे इहे आर्ट्स जा सब्जेक्ट जेके तव्हां खे तयार करणा पवंदा ठीकु आहे इंग्लिश सिंधी उर्दू पार्क स्टडी इस्लामियात ठीक आहे सेफर साइड इहा आहे की तव्हां फ़िलहाल जेके साइंस जा सब्जेक्ट आहिनि उहे बि न छॾियो तयारी कंदा हलो पर उहे ॾींदा नाहिनि जनरल रूल इहो ई हूंदो आहे की आर्ट्स में आर्टस वारा सब्जेक्ट हूंदा आहिनि साइंस वारा न हूंदा आहिनि पर छाकाणि हाणे अञां ना वेबसाइट मां रीसेंटली थोरी देर पहिरियों चैक कई त उन में हुननि अपडेट नाहे कयो त उहो अञा क्लीयरली अची वेंदियूं पर इहो सब्जेक्ट डिवाइड ईअं थियल आहिनि हाणे लास्ट डेट छा आहे लास्ट डेट तव्हां आहे ॾह डिसंबर ठीक आहे लास्ट डेट ऑनलाइन फॉर्म फिल थींदो मैन्यूली तव्हांजो कोई बि एक्सेप्ट न कंदो हिनजे करे मैन्यूअल तव्हां वञो ई न टेंथ ऑफ डिसंबर लास्ट डेट आहे तां लास्ट डेट में अप्लाए कयो ठीकु आहे हाणे प्रिपरेशन तव्हांजी कीअं थींदी प्रिपरेशन लाइ तव्हांखे मां ऑफर दिनी थोड़ी पौ महीने के बिल्कुल बंपर ऑफर ठीक है हाँ ते खबर हो मुजफ्फरस ऑनलाइन एकेडमी में सत टीचर्स था जैमां चार एम फिल स्लर ठीक है चार एम फिल स्लर इंक्लूडिंग मी मां भी इंग्लिश मां आय एम फिल स्लर आय ऐसा ब पी एच डी डॉक्टर्सन ठीक है पीएचडी डॉक्टर्स ब पढ़ायनता जैमांो केमिस्ट्री पढ़ाए तो पीएचडी स्कॉलर्स ऐं हिकिड़ो एमफिल पढ़ाए थो पियो ऐं हिकिड़ो तव्हांजो केमिस्ट्री पढ़ाए थो पियो ॿियो इस्तेमालु पढ़ाए थो पियो जेको ज़ैबुल यूनिवर्सिटी लेक्चर बि आहे ठीकु आहे फैकल्टी तमामु तव्हां असां स्ट्रॉंग खणी आया आहियूं तव्हांजी अच्छा हाणे एडमिशन तव्हां कीअं वठंदव अगरि तव्हांखे हाणे मस्तो ई आहे ॿारु क्वेशन में पुछंदासीं एडमिशन कीअं वठूं हिक हिक खे अलॻि सां रिप्लाए करणो पवंदो आहे त तव्हांखे मां डिटेल ॿुधाए छॾियां थो एडमिशन जो प्रोसेस तव्हां छा कंदा मुज़र ऑनलाइन अकेडमी एडमिशन तव्हांखे वठणी आहे सिम्पली तव्हां फैकल्टी तस्वीर मां फेसबुक ते पई आहे लैंग्वेज अकेडमी जी तस्वीरूं उन जूं क्वालीफिकेशन वग़ैरह सॼी उते पई आहे इज़ी पैसा अकाउंट तव्हां ॾेई छॾे थो ही ज़ीरो डबल थ्री फोर टू फाइव नाईन सेवन झीरो नाईन फाइव इहो इज़ी पैसा अकाउंट आहे ठीक आहे ऐं ही जेज़ अकाउंट आहे ठीकु आहे जेस केश बई मुज़र अली जे नाले सां तव्हां बिना कुझु पुछे अगरि तव्हां फीस पे करे स्क्रीन नंबर ते मुंहिंजो नंबर आहे जेको मां पर्सनली यूज़ कंदो आहियां अगरि तव्हां इन नंबर ते स्क्रीन शॉट मोकिलींदा ऐं जस्ट इहो लिखंदा एड मीन एच एस टी ग्रुप तव्हां हुन में एड थी वेंदा हाणे तव्हांखे मां फेसिलिटी कॾहिं ॾियांव जेका असां बेच स्टार्ट थी आहे हुनमें असां हिकिड़ो टेलीग्राम ग्रुप ठायो आहे मतिलब लेक्चर्स तव्हांखे तमामु लेक्चर्स व्हाट्सएप ते ईंदा इहो तव्हां क्लिअर करे छॾियो तमामु लेक्चर तव्हांखे असां व्हाटसप ते मोकिलींदासीं रुटीन सां टाइम टेबल मुताबिक साढे सतें बजे क्लास स्टार्ट थींदी आहे हर अधु घंटे जे गेप सां तव्हांखे ॿियो लेक्चर ईंदो आहे टाइम टेबल मुताबिक सही आहे पर हीअ एक्स्ट्रा शइ ॿुधायां थो की असां अकेडमी जो टेलीग्राम ग्रुप बि ठाहे छॾियो आहे एहतियातन जीअं ॿारनि जी गैलरी फुल थी वेंदी आहे स्पेस घटिजी वेंदो आहे उनखे प्रोब्लम्स थींदा आहिनि जेके टेलीग्राम ग्रुप ठाहे छॾियो आहे मुज़र ऑनलाइन अकेडमी जे नाले सां तव्हां जीअं ई फीस पे कंदा त जेतिरा बि तव्हां लेक्चर रहिजी विया हूंदा ॿिनि ॾींहंनि जा चइनि ॾींहंनि जा उहे तव्हांखे डे वाइज़ तव्हांखे डे वाइज़ उते टेलीग्राम ग्रुप में मिली वेंदा डे वन तमामु लेक्चर्स पिया हूंदा डे टू लेक्चर्स पिया हूंदाचर्स पिया हूंदा तव्हांखे परेशानी न थींदी ॻाल्हि इहा

ऐं टेंथ ठीक आहे फर्स्ट इयर ऐं सेकेंड इयर ठीक आहे इहे चार साल जा चार साल जो कोर्स कवर कराइणो आहे ठीक आहे पूरे चार साल जो कोर्स आहे ऐं चार साल कोर्स तव्हांखे असां इनशा त चार महीने में कवर कराईंदासीं सॼे कोर्स जी जेका फीस रखी आहे उहा टू थाउज़ैंड आहे ठीक आहे जेका तव्हांखे वन टाइम पे करणी आहे पो तव्हांखे कुझ बि पे रुपया हुन अकाउंट नम्बर ते मोकिले छॾद मुज़र जे नाले सां अकाउंट नम्बर हूंदो उते मोकिले छॾदव जीअं तव्हां मोकिलंदव तव्हां ग्रुप में एड थींदा तव्हांजी इनशा त वीकली टेस्ट थींदी तव्हांजी मंथली टेस्ट थींदी तव्हांजी मोक टेस्ट थींदी ठीकु आहे तव्हांजी वीकली टेस्ट बि थींदी मंथली बि थींदी ऐं तव्हांजो मोक टेस्ट बि वठंदासीं हुन सां छा अथव टेस्ट खां पहिरीं ग्रैंड टेस्ट वठंदासीं ॿ या टे ताकी असांखे ख़बर पए असांजे ॿारनि केतिरो सिखियो आहे ऐं ॿी तव्हांखे मां ॻाल्हि ॿुधायां जेके ही टीचर्स हूंदा हीअ तमाम टीचर्स तव्हांजे क्वेश्चन आंसर्स लाइ अवेलेबल रहंदा उन्हनि सभिनी खे मुंहिंजी तरफ़ा इन्स्ट्रक्शन मिलियल आहे की ॿार खे का बि क्यूरी हूंदी हू ट्वैंटी फोर सेवन तव्हांजी क्योरीस लाइ अवेलेबल रहंदा तव्हां को क्वेश्चन आ टीचर खे मैसेज कंदो नंबर ऑलरेडी ग्रूप्स में शेयर कल मैसेज कंदो उहो तव्हां इमीडिएटली रिप्लाए कंदो ठीक आहे त हो असां विश कयूं था की तव्हां असांजी अकेडमी जो ऑफ स्टूडेंट्स ऑलरेडी चुका तो बेच वाइंड अप क्यूँदा पाया ब या टे एडमिशन खोले छून ते बार वन चाहन मजीदी तू व्यन पर को अगर लेट भी ज्वाइन कौन तो टेलीग्राम ग्रुप ऑप्शन आए टेलीग्राम ग्रुप में उनके सब लेक्चर सीरीज वाइज मिलता मिसाल टे मिसा टा लैक्र तक सीरीज वाइज मिली चौथे का दी व्हाट्सएप ग्रुप में अचीव तो चौथे डी में उ सीक्वेंस में लेक्चर व्हाट्सएप ग्रुप मिला ठीक है इनशाला सी यू इन आवर बैच